अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। दाजी मुंशी है का जी इस्माइल दे मोनम दा सिविल डिफेंस कमांडर ही द यूनियन प्रेसिडेंट ही ये अंदा तो लकाव ये हुकूमत ता ये द मिश का सोन दे जने का सोने नादी पैसे ओखली गुंडा टैक्स ने ओखली सेक जने ओखली दादी सना मेरी बड़ी क्या कसम सना मेरी सुलेमान मोहम्मद ये सुलेमान ना मेरी ये मोहम्मद ना मेरी सेक दिया का दा चेरे गदी मरवाती लगा किन जो नवरंग पला का नवरंग पतना से प्रोतोदी पुलिस उल्ली पकादरी खेले ताती यकश प्रोतोदी ताने यो जो युशाई है कंफर्म पतना से प्रोतोदी पकादरी खेले तना से प्रोतोदी आप इन का सोन ये नहीं उली दी इस हुकूमत दागा हुई है दा तो से उनका सोन ये नहीं बीस का सोन ये दागा देना आधे का सोन दी वेले जे टैक्सी न मेरे का होगा ना आका सोन चका की में टैक्स वो खुस्त आए नहीं उली दी शाह इस हुकूमत दा हुई है दा तो से लगा गलत हुई है ये मीर गलत नहीं है दा गुंडे रौरन मौजूद दी दा गुंडे डेरा उरोने प्रमुख मीर दा खबर काई चे डेरा उर पर सी यो को बड़ी ये हान से पैसे वखली पड़ा से दरे या उतर कोरी अड़ा दो बिया दे दो जोना चे मीर की में पैसे वर कई सर कोरी अड़ा दो बे दो जना बिया दिए द्रीमी बे बदामियों से पैसे उंडा टैक्स ने वखली बीर दाव ये जदा मीर गरीब खालता दागा एक टैक्स लगा पॉइंट ता मालूम दा पकिम जो शबी एग्जैक्ट तो तदे किम से दी पड़े ताती पड़े से देर से ताती जो पड़े मन से देर से जो पड़े मन से देर से पगला खोलगा ये खाना की तरफ था वो चलता वो होटल सरे नास्ती उशाई है शाह किम जो शदा दा तिजा ने शिमक सेक्शनरी शाह दगा से नोस्तियो सीधे एजेंसी दगा से लेकर वतली भी ना وده हजार रुपये मियाश लगा दे खसला बे बे दाव مشترکه تو ورته مرسل ریپټ کا ختم کړه ته حکومت نه ده په خبره نه حکومت اوس لکه په خبر ده یو نه بچ حکومت په خبر ده نه شګنی په خبر تناجی په خبره ده نه دا سیک تیجه د امر پیاوړي دي ته سن هزار میاش وخلی بیر دا وی چې دا زور زره ورته لګي دا غونډه ټیکس نه وخلی د اډه خپل اسو قانون دا سړی مروتی دا مروتی ډېر کلوزر شي خوډی خان ته غزیه تقریبا د 8-10 سال شل چې ریګولر تلا ورغلا یا دا شای مولی دلا دانا چیرې 10 پیر وته ورې د کلی د لیډر سٹارټ اس شری شو شری شو تقریبا دا کېره دا 20 روپے چې مې داخل ډېر پټون وخت نه لګیا دیو اے اخو وخت نه لګ ډېر پر یو د مخشه وتا کړم خدا چار بدن لکه وسره سا پیسې ډیلیور کوي بډا دینا پوکی بډاس پوکی बेका स्वरली लागेतले बदा हालात ती मिर्दगे ते परावी चे मिजवे चे हुकूमत ता जोन په خبر دا खाली ते बानी दे गाड़ियों ने सर दाले बादो का टोल पदा इंटस हाईवे चे दा ते बानी गाड़ी सर जी जन्म लग गया दा इसका दे कोहाड़ ना सेक्सी थी ये पे हाईवे बंदड़ी खान था या पेशावर ना सेक्सी ना वखली वतली दी नोस्ती चेरे गाट सरे दे एमपीए दा का सेक्ता एगे पमला सेक्ता आगा नोम होंदर सी होचरे वे एमपीए दा मित्र टेलीफोन रकड़ाओ ते दा एमपीए सेफ दा से एमपीए सेफ दा से वे उदी ते पंचौर थराई टिपकोर थराई ला उड़ थराई डेरा उड़ बेइज्जत काई دا قانوني اډه دي د قانوني اډه نه وودي د قانوني اډه باندې د قانون چس رواج دا اندرخيه دا ادا غدي دي ورکای ډیر ورون ورکای تو سے چهره حکومت تس وفد ورلاشلا دا بانی انتظامیت یا د لکی مروت انتظام زمين دنور رواني ځکه چې حوال حق نه تنه ته نه چهره ډي سي صاحب تا یا د لکی ولا ډي سي صاحب تا یا ډي پی او صاحب تا دا موتجی دي اسنن ویل جی مستالو سره چولې دي لوس سرنګ درا چول مثال لوس یا چولې دي چې زری پی مشترکه نه لکه لوس چول سرنګ په ګرونو شي نه ولای په لوس نه ولای په ګرونو شي نه ولای و چې سمرا ډرایورون دي ټول به عزت کوي لګیا دي په زیرو په ظلم باندې